एक सवाल से शुरू करे ल चाहत हूँ, का आपके परमेश्वर बर मया अतेक गहरा हवय कि यदि आप ला ऐसे राह ऊपर चले पड़थे जेकर आप चुनाव नहीं करथव, आप ला बलिदान करे ल पड़थे अइसने चीज के जे बहुमूल्य होथे, का आप परमेश्वर से अतेक मया करथव कि वइसनेच करथव? असल म बड़ घाव परमेश्वर बर हमर मया बहुत भावनात्मक होथे, उ भावुक किसम के होथे। मोर कहे के मतलब हवय, कोन ह यीशु से मया नहीं करथे? यदि उ ऐसे आराधना में शामिल होए होतिस, जइसने आज हमर रहिस, मोला लगथे कि हम आकाश में उड़थव। ऐसे समय परमेश्वर बर बड़ मया महसूस करथन हम। बने होथे जब हमर आत्मा में ई तरह ले हर्ष अनुभव होथे अउ परमेश्वर के उपस्थिति म लीन हो जात ह। जब मैं आपके सामने इधर प्रचार करथव, सबो कुछ बड़ उत्साहित करथे। फेर आप ला घर जाना हे, हमन आप करा नहीं आए वाले हवन। आप ला उही पुराना बात ला निपटे ल होही अउ उस समय आप ला परमेश्वर के आराधना करे के जरूरत होही। यदि आप जंगल म आराधना नहीं करहू, त आप वादा के भुइयां म का आराधना करहू भाई? यदि बुरा परिस्थिति में आराधना नहीं करहू, त बने परिस्थिति में का करहू बताओ? एकर कारण ई हवय कि आप कभू उहां पहुंची नहीं। सो वचन 15 के आरंभ ले यीशु ह पतरस के नानकुन परीक्षा लीस। यीशु ह समौन पतरस से कहिस, "हे समौन यूहन्ना के पुत्र, का ते ई सब ले बढ़ के मोर ले मया करथव?" जब से हमन परमेश्वर के तर्क ला इरादा अउ आत्मिक समर्पण से करथन, उहा ओकर से कहिस, "हाँ प्रभु, ते त जानथस कि मैं तोर से मया रखथंव, ते जानथस मैं तोर से गहरा स्वाभाविक अउ वइसे व्यक्तिगत मया करथंव, जइसे कोनो घनिष्ठ मितान संग। मोर मेमला मन ला चरा।" अउ फेर दूसर घांव ओकर से कहिस, ओह सबो गोठ फेर से दोहराइस अउ कहिस, "मोर भेड़ मन के रखवाली कर।" वचन 17, ओह तीसर घांव ओकर से कहिस, "का ते मोर से मया रखथस? का मोर से गहरा स्वाभाविक अउ वइसे व्यक्तिगत मया करथस, जइसे कोनो घनिष्ठ मितान संग?" पतरस उदास होइस कि ओह ओकर से अइसे कहिस कि, "का ते मोर से मया रखथस?" फेर ओ कहिस, "हे प्रभु, ते ई जानथस कि मैं तोर से मया रखथंव।" यीशु ह ओकर से कहिस, "मोर भेड़ मन ला चरा।" अब इहाँ हमन ला एक अलग संदेश मिले हवय। पहली एक यीशु कहिथे, "यदि ते मोर से मया करथस, फेर कोनो के मदद करेल शुरू कर, फेर मोर भेड़ मन ला ते चरा। मया करथस, त मोर भेड़ मन ला चरा।" हमन ला हर दिन अपन से पूछेल चाही, "मैं कोनो दूसर के मदद बर का करथंव?" अपन घर म एक सूचना पट लगाओ, ओला अपन बाथरूम म आईना म लगा देव, अपन फ्रिज के द्वार म लगा देव। मैं कोनो दूसर के मदद बर का करथंव? का कोनो दूसर के जीवन ला बेहतर बनाथंव? काबर कि हमन ऊ तरह ले अपन मया दिखाथन परमेश्वर बर। मया के ऊ दायरा पूर्ण नइ होथे, जेला परमेश्वर हमर जीवन म उड़ेलथे, जब तक ऊ हमन में से बाहिर निकल के दूसर लोग मन के जरूरत ला पूरा नइ करथे। तीन घांव ओकर से पूछिस, "मोर से मया करथव?" अउ फेर वचन आयत 18 में ओमन कहिस, "मैं तोर से सच-सच कहथंव, जब तें जवान रहेस, त अपन कमर ला बांध के तें खुद अपन कमर के पेटी या कमरबंद बांधे रहेस, जिहां चाहत रहूं, उहां फिरत रहबो। जब तें बूढ़ा होबे, त अपन हाथ लंबा करबे अउ दूसर तोर कमर बांध के जिहां तें नइ चाहबे, उहां ले जाबे। का तें अब भी घलोक मोर से मया करथस?" ये ऐसे बात हवे, जेकर बारे में हमन ला पहिली ले फैसला कर लेना चाही। मैं परमेश्वर ला मया करे वाला हवंव, अपन पूरे दिल ले, चाहे मोला उ मिले, जे मोला चाही, चाहे मोला कभू ना मिले। मैं परमेश्वर से मया करहूं अउ अत्यधिक उल्लास से ओकर सेवा करत रहूं। मैं बने समय में ओकर से मया करहूं अउ बुरा समय में घलो करहूं, ओकर से मया करत रहूं। मैं परमेश्वर से मया करहूं, काबर कि उ योग्य हवय मोर मया अउ मोर स्नेह के। अउ यदि ओकर मोर बर एक भी काम न करे, ओमन बहुत कुछ करे हवय, यीशु ला भेज के मोर पाप के मूल्य चुकाए। जब आप ला कोनो समस्या होवय, या आप ला उ ना मिले जे चाहत हो, या आप ला निराशा होवय, "परमेश्वर, का आप ला मोर से मया नहीं है?" ई तथ्य स्थापित होए चाही, परमेश्वर ला आप मयारू हवव। फेर ऐसे होथे कि कतको घाव हमन देखथन कि दूसर लोग मन संग का होवत हे, वो हमन से बने परिस्थिति म होथे। हमन सोचथन, "परमेश्वर शायद ओला हमन से ज्यादा मया करथे।" आप ला ऐसे नहीं करना हवे। दूसर लोग मन डहार झन देखो, ओकर आशीष और समस्या मन ला मत देखो। कुछ लोग मन शायद आपसे ज्यादा आशीषित है, कुछ ला आपसे ज्यादा समस्या होही, कुछ न कुछ है। कुछ ऐसे होही जेला देख के लगही ओला आशीष ज्यादा है, मिली है। आप ला पता नहीं ओकर जीवन में का है। शायद ऐसे कुछ है जे अतेक कठिन होवे कि परमेश्वर ला ओला आशीष दे के संतुलन बनाए ल पड़े हवय, अउ वो ओकर अउ चीज सहन करे में मदद करथे जेकर बारे में आप कुछ नहीं जानथो। आमीन। पतरस एक इंसान रहिस अउ ओमन वैसे ही प्रतिक्रिया करिस जैसे कि हमन करे होथन। आयत 19, ऊ ह ई बात से बता दिस कि पतरस कैसे मृत्यु से परमेश्वर के महिमा करही। आप शायद जानत नहीं होहू, फेर ओला क्रूस म उल्टा लटका दे गिस। दरअसल उही ऊ मांग करे रहिस, काबर कि ओला महसूस नहीं होत रहिस कि ऊ योग्य हवय कि अपन प्रभु के तरह क्रूस म चढ़ाया जाए। पतरस ह फिर, आयत 20, पतरस ह फिर के उ चेला मन के पाछू आत देखिस, जेकर से यीशु मया रखथे, अउ जे ह भोजन के समय ओकर छाती के झुक के पूछिस, "हे प्रभु, तोर पकड़े वाले कोन हवय?" अउ ओ व्यक्ति यहूदा रहिस। ओला देख के पतरस ह यीशु से कहिस, "हे प्रभु, एकर का हाल होही यदि मोला ई कठिनाई होए वाले हवय? त एकर का हाल होही?" ये सुने यीशु ह कहिस, जे हमन में से हर एक बर एक सबक हवय। यीशु ह ओकर से कहिस, "यदि मैं चाहूं कि ऊ मोर आय तक ले ठहरे रिही, त तोला का? ते मोर पाछू हो ले, तोला एकर से का परेशानी हवय? पाछू हो ले मोर।" आमीन। ये नामुमकिन है कि हमन शरीर के द्वारा चलेन, भावना के द्वारा अउ अपेक्षा करेन कि परमेश्वर के सब आशीष हमन ला मिले। हमन ला जीवन में ऐसा कतको अउ शानदार वचन हवय, जे मैं आप ला बता सकथव, मैं उ नइ करहूँ, काबर कि मैं दू अउ विषय ऊपर बात करे ल चाहत हव। फिर आप ला ई तरह ले सोचना शुरू करना हवय कि मैं परमेश्वर से मया करहूँ, चाहे मैं ओकर बारे में बने महसूस करहूँ, जे मोर जीवन में होवत हे, या चाहे ना करहूँ, मैं परमेश्वर के आज्ञा मानहूँ, चाहे मोर उ करे के इच्छा होही या नइ होही, अउ मैं अपन भावना ला शांत करहूँ, त मैं सचमुच मुश्किल में पड़हूँ। आगू बात जे मैं चाहत हूँ कि आप घाव-घाव ई सोचत रहे से आपके चरित्र के हिस्सा बन जाही, ई हवय कि मैं बड़े उदार व्यक्ति हवंव, सचमुच। बड़ उदार कहूँ मैं, उदार व्यक्ति। मैं बड़ उदार व्यक्ति हवं, अउ उदार बने बर आप ला उ बनना हवय, जे सप्ताह में एक घाव बाल्टी म चढ़ावा डाले से कुछु बढ़ के करथे। मोर विचार ले गिरजा में देना सीखना हमर बर ई बात के अभ्यास होए चाही कि जीवन कैसे जीना चाही। ये केवल थोड़किन चढ़ावा नहीं दे चाहत हूँ, मैं हा एक दानी बने ल चाहत हूँ। अउ दोनों में अंतर हवय। कंजूस होथे छोट दिल वाले, संकीर्ण सोच वाले लोग मन के जीवन के दयनीय अवस्था होथे। मोला वो बने नहीं लगय, मोला ओकर से चिढ़ हवय। मैं दोबारा कहूँ, कंजूस, छोट दिल वाले, संकीर्ण सोच वाले लोग मन के जीवन के बड़े दयनीय अवस्था होथे। वो केवल उ करथे जे करना जरूरी हवय। अउ मोला ऐसे लोग मन से बहुत चिढ़ हवय। मैं दोबारा कहत हूँ, कंजूस, छोट दिल वाले, संकीर्ण सोच वाले लोग मन के जीवन के बड़े दयनीय अवस्था होथे। वो केवल उ करथे जे करना जरूरी हवय। अउ मोला अइसने लोग मन से चिढ़ हवय, काबर कि परमेश्वर के दिल अइसे नइ है। इफिसियो 3:20 में लिखे हवय कि अब जे अइसे सामर्थी हवय कि हमर बिनती अउ समझ से कहू अधिक काम कर सकथव, उ सामर्थ के अनुसार जे हमन में कार्य करथे। परमेश्वर ई तरह के हवय, अउ यदि हमन ला ओकर तरह बनना हवय, त हमन ला हमेशा सामान्य से अधिक करेल चाही, ओकर से अधिक देल चाही, जतेक जरूरी हवय हमेशा। मोला विश्वास है, हमन परमेश्वर के आत्मा म बह रहे होथन। यदि हमन ऐसे नहीं होथन, हमर स्वभाव बड़ स्वार्थी अउ आत्म केंद्रित होथे, तेकर सेती हमन ई तरह के विचार ला अपन जीवन के अंग बनाए चाही। मैं बड़ उदार मनुष्य हंव, मैं दे के मौका खोजथंव। आपके सोचे के तरीका अइसे होना चाही। सुबह अपन बिस्तर म लेटे समय प्रार्थना करो, "परमेश्वर, आज मैं कोन ला आशीष दंव?" ई नहीं कि आज मैं कइसे आशीष प्राप्त करंव, आज मैं कोन आशीष दे सकथंव। यदि केवल एक संदेश के प्रचार कर सकथव, तो जे मैं नहीं कर सकथंव, काबर कि हमन टीवी बर विविधता के जरूरत हवय, अउ मोला ओकर बर बुलावा नहीं मिले हवय। फिर यदि एक संदेश पर प्रचार करो, त शायद इही होही, अपन ऊपर से ध्यान हटावव, जीवन गुजारो, ई कोशिश म कि आप कोनो ऊपर का कर सकथव, काबर कि आप नहीं जानथव प्रसन्नता का होथे, जब तक आप खुद ला भुला के उदार नहीं बनथव। आवव, नीति वचन 1:19 म देखो, सबो झन ठीक हव कि नहीं? ठीक हव? मोला मजा आवत हे। सबो लालची मन के चाल अइसने होथे, ओकर मन के प्राण लालच के कारण नाश हो जाथे, यानी लालची मनुष्य के जीवन घलोक नइ होय। अब 2 कुरिन्थियों 9:6, काश आप इहाँ ऊपर आ सकथव, जब चढ़ावा स्वीकार करे के समय हो, अउ ओला भिन्न भावना से देखथे, जे लोग मन छा जाथे। ई दुख की बात हवय, सचमुच अफसोस की बात हवय। हमन ला दिखथे कि लोग मन ह अपन आसपास एक ठो दीवार बना ले हवय, फेर सोचथे कि ओ, फेर मांगे लग गए। हमन जिहाँ भी जाथन, लोग मन पैसा की ही बात करथे। हमन जिहाँ भी जाथन, लोग मन पैसा की बात करथे। आप ओकर बारे म एक जगह म क्रोधित होथव, जेहा गिरजा। मोर मतलब, यदि आप मैकडॉनल्ड जाथव, आप हैमबर्गर, कॉफी, फ्रेंच फ्राई लेथव, वो कहिथे ओकर 100 रुपया होइस, आप कहते, "नहीं, नहीं, फेर मांगे लागे, हैं?" आप चुपचाप पैसा देथव, आप ओकर बारे में ज्यादा नहीं सोचथव। अउ परमेश्वर से हमन ला जे प्राप्त होथे, वो दुनिया के कोनो भी वस्तु से बहुमूल्य हवय। ई हैरानी के गोठ हवय कि हमन कइसे बाहिर जाके ढेर सारा पैसा उड़ाथन, वो सबो भौतिक वस्तु बर, अउ जब समय होथे शुभ संदेश के प्रचार बर दे के लिए या दान करे बर, काबर कि हमन परमेश्वर से मया करथन या उ सेवकाई की मदद करे ल चाहथन। हाँ। 2 कुरिन्थिया 9:6, ई सुरता रखव, फेर बात त ई हवय कि जे थोड़किन बोए, जे कंजूस होथे, उ थोड़किन काटथे, अउ जे अब्बड़ अकन बोथे, आशीष दे वाले रुख के संग कि मैं कोनो ला आशीष देल चाहत हूँ, उ बड़ काटही। हर एक झन जइसे मन में ठाने हवय, वइसे दान करव। त कुड़ कुड़ के दबाव ले अइसे कह सकथन कि जब आप देवव, बने दिशा से देवव, काबर कि हर्ष, आनंद अउ तत्काल देय वाले दानी से परमेश्वर मया रखथे, ओमे आनंद लेथे, ओला दूसर चीज ले बहुमूल्य समझथे अउ ओला त्यागे से या ओकर बगैर रहेल नइं चाहथे। दानी जे उदारता ले देथे, परमेश्वर सब प्रकार के अनुग्रह तुमन ला दे सकथे। कइसे? कइसे दे सकथे? बहुतायत से। जेकर से हर बात म अउ हर समय सबो कुछु जे तुमन ला आवश्यक होवय, तुम्हर करा रहय, ताकि तुम्हर करा अतना होय कि तुमन ला मदद या सहायता के जरूरत ना होवय, अउ हर एक बने काम बर तुम्हर करा बहुत कुछ होवय। परमेश्वर ह काबिल हवय कि दे सकय हमन ला बहुतायत से, फेर उ कंजूस व्यक्ति बर अइसे नइं करही। त ये कुछ सवाल हे, जे मैं चाहत हूँ आप अपन से पूछो। मैं कतेक टिप देथौं? शायद मैं कोनो गलत बात कह डाले हूँ। अब दूसर सवाल ऊपर जात हौं, यदि आप एक वेटर होते हो, त का आप अपन सेवा करे ल पसंद करहू? आप कौन तरह के उपहार देत हव? सबले सस्ता चीज ढूंढथव, अइसे जे कोनो ला बने नइ लगय। खानापूर्ति बर देल चाहत हव? घर में पड़े कोनो चीज ला कागज में लपेट के? का आप उदारता से निरंतर दूसर ला प्रेरणा देथव अउ ओकर प्रशंसा करथव? का आप उ बांटे के तैयार हव, जे आप करा है? का आप चीज जमा करके रखथव या उ दे देथव, जेला इस्तेमाल नहीं करथव? आप ह अपन घर के दराज म कतेक वस्तु अइसे छुपाए हवव, जे भुइयां ऊपर ले आपके कूच करे के समय तक भी अनछुआ होही? आप बने तरह से समझथव मैं का कहत हंव। ऊपर बैठे लोग मन ला देखत हंव, अउ उहां घलो हमर घर में कतेक वस्तु होथे, कतेक, कतेक वस्तु। यदि आप अपन पूरा घर म घूम के उ सब चीज मन ला एक बड़े डिब्बा में डालहू, जो आप जानथव कबो इस्तेमाल नहीं करहू, अउ चीज जमा करना बंद करके ओला दान में दे देबो, मान लेवो। मोला अगर जरूरत पड़ही एक घांव तब, आप फेर से अपन दिल ला छोटा करत हो। अइसे झन करो, ओला दान कर देव, कोनो ला आशीष देव। हमेशा कूड़ा ला बेचे के कोशिश झन करो, ओमे से कुछ दे के कोशिश करो। मैं दो गद्दा खरीदे रहेंव, जो मोला पसंद नहीं आइस, अउ काफी बने गद्दा रहिस, काबर कि मोर बर कठोर रहिस, तेकर सेती मैं दूसर खरीदे ल चाहत रहेंव, अउ वो महंगा रहिस, तेकर सेती मैं सोचे लगेंव, मैं ओला कोन ला बेच सकथंव। अउ ए तुरंत हो गिस। मैं अपन एक मितान संग बात करेंव, जेला मोला पता रहिस, ई तरह के गद्दा पसंद हवय, अउ जे मोर करा रहिस, ओकर से बने स्तर के। ई मितान ह असल जीवन म मोर बर बड़े कुछ करत रहिस। मैं कहेंव, "देखो, हमन ए गद्दा लाए रहेन, अगर आप मन एला खरीदहू, त हमन आप ला बड़ कम कीमत में बेचबो।" फेर उ कहे, उस सेकंड में नहीं गुजरिस कि पवित्र आत्मा ह मोला हल्का से धक्का देके कहिस, "ते ओला अइसने काबर नहीं दे देथस?" ठीक हवे, मैं शायद ओला दे सकथंव। अउ जानत हव, मैं आमतौर पर अइसने नहीं होत हंव, मोला खुद विस्मय होइस। यदि हमन ऊपर ना उठेन, तो घटिया कंजूसी के भावना ले, मोर मतलब, आप ज्यादा पैसा अउ समय लगाथव अपन कूड़ा बेचे के कोशिश म। जे गड़गड़ाहट आप सुनथा, परमेश्वर के ताली हवय। यदि आप कोनो के संग है, जेकर जुकाम के कारण नाक बहत हे, आपके करा एक टिश्यू पेपर मांगथे, आप ले एक साल से जुकाम ना होए हवे, फेर आपके जेब म, पर्स म टिश्यू पेपर के एक पूरा पैकेट हवे, का आप ओला एक टिश्यू पेपर दुहू या पूरा पैकेट? मैं नहीं जानता मोला ये कहाँ से मिले है। का आप रेस्टोरेंट म उ सीट कोनो ला देथो या खुद लेथो, जिहाँ ले सब कुछ दिखथे? देखो। ओ, मैं उ सीट में बैठे चाहत हूँ, मैं चाहत हूँ। का आप सबले कम चिकनाई वाला टिक्का अपन बर रखथव? मुर्गी के बढ़िया टांग अउ मिठाई के सबले ज्यादा मजा कोन ला मिलथे? अउ आप लोग दोषी दिखत हो, मैं दोषी मन ला हंसत सुनथव। मैं सुनथव हंसत हे। सोचे शुरू करो, मैं एक बड़ उदार व्यक्ति हवं। मैं हमेशा ओकर से ज्यादा करथों, जतेक मोला करना चाही। मैं आवश्यकता से अधिक करथों। आप ई तरह ले सोचो अउ एला बोलो। आप ई तरह से सोचो अउ बोलो, जब तक आपके कंजूसी के भावना दम ना तोड़ दे, जब तक दम ना तोड़ दे कंजूसी के भावना, बोलो। नंबर 3, अंतिम बात जे मैं आज आप ला बताय ल चाहत हंव, जेकर बारे में चाहत हंव कि आप विचार करव। आप ला ध्यान लगाय ल शुरू करे ल चाही, एकर बारे में बहुत सतर्क हवंव। नीति वचन 18, मैं ओकर बारे में बड़ सतर्क हवंव कि मैं का कहत हंव। आज दोपहर मोर करा कुछ समय रहिस, तेकर सेती बैठ के मुंह के बारे में कुछ वचन ढूंढेंव। ये एक अइसने पहलू हवय, जे हमन में से ज्यादातर बर एक कमजोरी होथे, अउ मैं जानथंव कि हमन अपन द्वारा बहुत मूर्खता के बात ले बड़ समस्या खड़ी करथन। मैं सचमुच नहीं मानथंव हमन आशा कर सकथन अपन मुंह ला पवित्र आत्मा के नियंत्रण में करे के, यदि हमन ई पक्ष में निरंतर अध्ययन नहीं करत रहबो अउ ध्यान नहीं लगात रहबो। ई शायद सबले महत्वपूर्ण काम में से एक हवय, जे करना चाही, यदि हमन सचमुच शक्तिशाली जीवन जीना चाहत हवय। मोर विचार ले एक शक्तिशाली बात जे आप उद्देश्यपूर्वक सोच सकथव, सोचे के समय तय करव अउ बैठ के सोचव। मैं एकर बारे में बड़ सतर्क हवंव कि मैं का कहथंव। मैं बोले से पहिली सोचथंव, मैं बेकार, तुच्छ अउ निरर्थक बात कभो नइ करथंव। नीति वचन 18:20-21, मनुष्य के पेट मुंह के बात के फल से भरथे अउ बोले से जे कुछु प्राप्त होथे, ओकर से ऊ तृप्त होथे, चाहे ऊ भला होवे या बुरा, हमर शब्द के परिणाम होथे। जीभ के बस में मृत्यु अउ जीवन दुनो होथे, अउ जे ओला काम में लाथे, जानथे, ऊ ओकर फल भोगही, जीवन या मृत्यु बर। हमन ये वचन स्क्रीन ऊपर लगाथन भाई, नीति वचन 11:9। भक्तिहीन जन अपन पड़ोसी ला अपन मुंह के गोठ से बिगाड़थे। भक्तिहीन जन अपन पड़ोसी ला अपन मुंह के बात ले बिगाड़थे, फेर धर्मी मन ज्ञान द्वारा बचथे। नीति वचन 12:18। ऐसे लोग हवय जेकर बिना सोच विचार के बोले तलवार के नाई चुभथे, फेर बुद्धिमान के बोले से लोग मन चंगा होथे। नीति वचन 13:3। जे अपन मुंह के चौकसी करथे, ऊ अपन प्राण के रक्षा करथे, फेर जे गाल बजाथे, ओकर विनाश हो जाथे। नीति वचन 15:4। शांति दे वाले बात अपन चंगाई के शक्ति के कारण जीवन वृक्ष हवय, फेर उलट फेर के बात से आत्मा दुखित होथे। नीति वचन 15:28। धर्मी मन में सोचथे कि का उत्तर देवव, फेर दुष्ट के मुंह ले बुरा बात उबल आथे। नीति वचन 20:19। जे लुतराई करे फिरथे, ऊ भेंट भेद प्रकट करथे, तेकर सेती बकवादी से मोल जोल ना रखना। नीति वचन 4:9 में दाऊद ह कहिस, "मोर मुंह के सब बात धर्म के होथे।" पतरस 3:10 के अनुसार, जे कोनो जीवन के इच्छा रखथे अउ बने दिन देखेल चाहथे, ऊ अपन जीभ ला बुराई से अउ अपन होठ ला छल के बात करे से रोके रहिथे। जीवन के आनंद लेना चाहत हो, अपन मुंह पर नियंत्रण करेल सीखे होही। मैं ऐसे बहुत से वचन बता सकथों, फेर मैं एकर से समाप्त करथों। याकूब 1:26 के अनुसार, यदि कोनो अपन आप ला भक्त समझय अउ अपन जीभ ऊपर लगाम ना देवय, फेर अपन हृदय ला धोखा देवय, त ओकर भक्ति व्यर्थ हवय। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।